नेवाः पत्रकार राष्ट्रिय दबूया न्हापांगु केन्द्रीय कार्य समितिया बैठक चितवनय् क्वचाःगु दु। चितवन र यो जिल्लासँग जोडिएका निन्हु तक जूगु बैठकय् नायः सुरजवीर बज्राचार्यं वार्षिक कार्ययोजना न्ह्यब्वयादीगु खः। अथे महासचिव सुनिल महर्जनं सांगठनिक व सैद्धान्तिक पक्ष न्ह्यब्वःगु खःसा सचिव केके मानन्धरं पत्रकार आचार संहिता न्ह्यब्वयादीगु खः। बैठकय् समावेशी सञ्चार, मातृभाषाया पत्रकारितायात प्रवर्धन यायेगु निसें कयाः मिडिया काउन्सिल विधेयकया गुगु बुँदाप्रति असहमति प्वंकुसें लित काय्केत दबाबमूलक ज्याझ्वः यायेगु लगायतया थीथी निर्णयत नं जूगु खः। दकलय् न्हापां नेवाः पत्रकार राष्ट्रिय दबू चितवन कचापाखें केन्द्रीय कार्य समितियात लसकुस ज्याझ्वः याःगु खः। चितवन कचाया इनापय् अथे केन्द्रीय कार्य समिति चितवनय् न्हापांगु बैठक तय याःगु खः। बैठकया निक्वःगु चरणय् सुनसरीया पत्रकार यम प्रधानया स्मरणय् मौन धारण यानाः शोक प्रस्ताव नं पारित याःगु खः। जि थन छिकपिनिगु कथं छिकपिनिगु उजं कयादी थःगु खँ निर्वाचित भइसकेपछि हामी बैठकया निन्हुया दिं खुन्हु चितवनया थीथी नेवाः भाषा साहित्य लिसें थीथी व्यवसायी व नेवाः ख्यलय् च्वनादीपिं व्यक्तिपिं लिसे अन्तर्क्रिया ज्याझ्वः नं याःगु खः। हाम्रो जातको चाहिँ हामीले यो पायो, अनि त्यसले चाहिँ पायो भनेर। नेवाः पत्रकार राष्ट्रिय दबूको तेस्रो महाधिवेशनबाट।